निशान ख़तमु थियनि था ऐं हीअ खल खे ताज़ो रखंदी आहे खोड़ माण्हू एलोवेरा जो रस मुख़्तलिफ़ तरीक़नि सां पीअंदा आहिनि जिन सां संदन हाज़मे वारो निज़ाम ऐं मुदाफ़िती निज़ाम बहितरु थींदो आहे पर एलोवेरा मां ठहियलु शयुनि खे ॼाण खां सवाइ इस्तेमालु न करणु घुरिजे छो त कुझु माण्हुनि खे एलर्जी जो रदे अमल बि थी सघे थो पर मजमूई तौर ते एलोवेरा जो इस्तेमालु सिहत लाइ फ़ाइदेमंद आहे कुंवार बूटी मां ठहियल साबुण जी ॻाल्हि कजे त इहे ॾाढा महांगा हूंदा आहिनि तौर ते हीउ आम ॿूटो आहे पर हिन में ख़ासियतुनि जो ख़ज़ानो आहे हिन लाइ कुंवार बूटीअ जो साबुण ठाहिण जो तरीक़ो

मक़दार में हूंदा आहिनि जंहिंसां इहे नवां सेल्स ठाहिण खल खे इन्फेक्शन खां बचाइण लाइ फ़ाइदेमंदु हूंदा आहिनि हिन में एंटी बैक्टेरियल ऐं एंटी फंगल ख़ासियतूं आहिनि हीउ हिकु क़ुदिरती मॉइस्चराइज़र बि आहे जेको खल खे हाइड्रेट रखे थो हीउ ॾंदनि तोड़े मोहिड़नि जा निशान में ख़तमु करे थो ऐं सिज जे शुहान खां बि बचाए थो